एगो लड़की के तार फेवरेट हनु गाना उहे फरमाइश आइल हम चाहिए कि एकरा से पीछा छूट जाए, लेकिन चाहे वाला की संख्या के बदौलत हम कुछ ना कर सकते। एगो लड़की के बियाह बड़ा कम एज में भइल बा। शादी भइला से अक्सर आज के लड़की दुखित रहेली सब, बाकी देखी लड़की अपना सखियों से कहतिया और भगवानों से कहतिया। ए हमार सखी सुना नो, देखो एक तो इतना साल के प्यार बा आ इतना इंतजार कैला के बाद अब बियाह भइल बा। ए सखी हमरा तो बुझाते नहीं थे कि सुहाग रात में हम का करे। तू ही कुछ बतावा ना, उहे करे। हमार मन के ललसा बा, भगवान से यह निहोरा करत तनी सखी। हम सोचा तनी कि हम अपना राजा जी के आखिया में देखी नो तो सुबह होकबे मत करे, खाली राते रह जा और उनकर अखिया में यही हम बसल रहे एकदम चांद खानी। ए सखी तू ही बतावा ना, ऐसन का करी हम पियवा संग कि हमरा के कबो ना भुलाए। तहारी सखी बतावे वाली ना होई, जगह मिले तो पास दे ले। लड़की को हतिया किया जो हो पहिला मिलनवा, मिलल सजनी के सजनवा, बाकी है प्रोग्राम के मालिक बहुत लोग में बाकी सही सही बाएं दहिने जेने देखी मालिक के लोग बैठल बा। बाकी कोई बात ना, हम घरे बानी कुछ नहीं खी कसम ना ना कि हमार अंगे अंग गुलाब नियन खिलाल बा बदनवा, सुनी सुनी भगवान जन बिहान होखे दी, कि सुनी सुनी भगवान जन बिहान होखे दी, कि आज राजा जी के कोरवे में जवान होखे दी, आज राजा जी के कोरवे में, आज राजा जी के कोरवे में जवान होखे दी। सुनी सुनी भगवान जन बिहान होखे दी, सुनी सुनी भगवान जन बिहान होखे दी, आज राजा जी के कोरवे में जवान होखे दी, आज राजा जी के कोरवे में, आज राजा जी के कोरवे में जवान होखे दी। ले आई लगवन यो बही छोट खेला लड़का ले छोट खेला लड़का सुतो बिछाए कुछ अभी अभी पुलिस भैया के पार्टनर साहब ये हमारा और से बाबू रखे के बाद हमने के देवे आइल बनी। राम बाबू राय जी की ओर से बहुत बहुत आशीर्वाद मिलल।
बाबा के पार्टनर हैं, भोला बाबा के पार्टनर बनी राम बाबू भैया की ओर से बहुत बहुत आशीर्वाद बनी। लड़की कहते हैं रानी राजा जी के ओठवा में ओठ जब सटी तारा से बोले लायक नहीं थे घरी राजा जी के ओठवा में ओठ जब सटी भुक भुक बोरी हमारा दिलवा के मोती भुक भुक बोरी हमारा दिलवा के मोती किरण भर आरल भुके दरिया में रात भर लभ के दरिया में नेहान हो खेती कि आज राजा जी के कोरवे जवान हो खेती आज राजा जी के कोरवे आज राजा जी के कोरवे में जवान हो खेती लड़की कहते हैं रानी रोआ गनगनाई पिया कोरा जब उठाई है रोआ गनगनाई पिया कोरा जब उठाई है ठाकुर मनोज हम जियारा जुड़ाई है ललन भोजपुरी हम जियारा जुड़ाई है इयरऊ गोलू राजा के चिन्ह 1000 रुपया के पुरस्कार प्रमोद भैया के माध्यम से मिलल। प्रमोद भैया के सहयोग आशीर्वाद स्नेह प्यार दुलार जीवन भर बन रहे यह प्रमोद भैया से आग्रह करब विनती करब। राम कुमार यादव जी मीठेपुर यहाँ के बैल के दलाल लिखल गई बा जो लिखल गई बा उहे हम बोले तनी हम अपना मुँह नहीं के कहत। छोटू ड्राइवर जी जिला पटना पालीगंज दुल्हिन बाजार से भाई के पुरस्कार मिलल बा। यही पुरस्कार थोड़ा सा कि आज राजा जी पीयूष बाबू तो हमें गर्दा खबर दिल कि आज राजा जी के गोदिए में चले के प्रेस बाबा अरे जवान हो खेती आज राजा जी के गोदिए में जवान हो खेती बिहान हो खेती कि आज राजा जी के कोरवे में जवान हो खेती आज राजा जी के कोरवे में जवान हो खेती आज राजा जी के कोरवे में जवान हो खेती आज राजा जी के कोरवे में अब तनी भैया